मुझे पीने का शौक मैं मरूंगी, देख, कोनी बचूं, मेरा कह्या नहीं मानते तम। के बात है? दम रेस चालू रही के? ए, तैं रुक जा, रेस तो मैं जीतूंगा, मैं जीतूंगा। हाँ, मैं कोनी सुणूं, मैं कोनी थारी, मैं कोनी सुणूं। पागल हो रही सै के माँ तू? के करो? इसा जुल्म करया कर रखे। हम क्यां के सारे लागांगे बता? तू मर गई तो कौन सै हमारा तेरे बिना? तो मैं किसके साथ लागूंगी, नू बता दे। मेरे बेटे बहुत दूर हो, मैं कोनी जाऊँ आज। अरे छोड़ दे। ए माँ, तेरे पां। या ड्रामे कर रही है, कोनी तेरे पां पकड़ूं, हाथ जोड़ूं। मन्ने किते नौकरां की जरूरत है, कोई नौकरी करता मैं, चाल। पाड़ूंगा ज्वाइनिंग लेटर ने भी सुसरा ने। भाई अपनी नौकरी कर लो, या कोन्या मरे, आधी उम्र तो मेरी चाली, इब ताईं तो मरी ना सै, या अपणे सारयां ने मार के कदी मरेगी। श्याणा नू बता, मन्ने इस दिन खातर ये पाले थे के बालक, के बड्डे होके मेरे तै दूर हो जाएंगे? तमने अच्छा भला बेरा है, जै मेरी आंखें तै 2 मिनट भी दूर हो जाए तो मेरा जीना मुश्किल हो जाए। अरे इब तो ये इतने दिन रहोगा बठे, क्यूकर जाण दूं? ए माँ, कुछ ना कहता तन्ने कोई, अर ना कोई किते जाता। चाल घर ने। ए ताई, मार जा डाग, सारे पाप धुल जावेंगे तेरे। घणे पाप कमा राखे हैं, पड़ोसणां के गोश्त चोर चोर के है ना, बटोड़े खड़े कर लिए। और थोड़ी देर पहले मैं मेरा पवित्र मूत भी मिला है, कति गंगा नहाई हो जाओगी। चाल गड ले घर कान्या, क्यों रे तमाशे दिखा रही जोहड़ पे? आ जा माँ। मैं के तमाशे दिखाऊं थी श्याणा? ना, तेरी माँ का लोग दिखाओ तमाशे, तू ना दिखांदी। क्यों छो मारया बाबू इब? और तो एक डुबकी तू भी लाया ना इसमें। डट जा दीपेंद्र, उठा दूं। खोसड़े मारूंगा ना, मर जाए कोई ना। ये तो सारी हाणी पूत रे। हाँ, बाबू की ना, मेरे पे क्यों? आलू का मेरे सिर। मार लात इसके। चल जा। जा, जा, आगा नो, तेरा बाप कर पे प्यो हूँ। इसमें तो मगरमच्छ रहा है ना, मेरा पक्का याड़ी है। कह के सारे के चोटी पड़वा दूंगा। यार ना होंगे। मैं तो फिर पाप भी ना कर रखा, फिर भी नहाऊं। थारा के कर ले? अब पापियों नासियो, भला कोन्या थारा। देख लियो सही, याद रखियो। ये म्हारा डूब गया भी अड़े। ए देख भाई, जय गंगा मैया की। ना तू चाहो के सै? अक ये भी मेरे की ढाल माटी माटी रहे जा, मेरे गैल कसी ठाए हांडे जा खेतां में, या मन में सै कित रहे। अपनी खुद की जमीन है, कमा खा लेंगे उन्ने में। माँ, एक बात बता, नौकरी करण में के बुराई है? अर ये मौका बार बार ना आया करे, एक बार फेर सोच ले। भाई, मन्ने धन दौलत की जरूरत ना है। अरे तन्ने तो जरूरत कोनी, आगे बालक भी होंगे, घर चलाना सै, महंगाई कितनी हो रही सै, ये खेत के दाणे में गुजारा हो जाएगा? तो ये भी पाले थे हमने, इस जमीन ते पाले होंगे। गया वो जमाना ना सही बे, अक वो घर के दाणे में चल जाएगा तेरा घर। स्याणा, तो की एक बात या है, मैं अपनी औलाद ने दूर ना जान दूं, आंख्यां के सामने राखूंगी मैं। वाह, कत्ते ना जान देगी तू दूर, नू तो बता दे म्हारे तै कि सारी उम्र उरे रहांगे हम। इसका कोन्या समझ में आवे। पत्थर की क्यूकर बन जाऊं छोरे मैं, नू बताइए। अर तो ये देश कमाण लाग रहा बाहर ने, जब सारे तेरे ही ढाल सोचे जा, तो बाहर ने कोई जाए कोनी नौकरी लगाने। तू फिर एक काम कर ले माँ, मेरे गेल चाल, सरकारी नौकरी है, क्वार्टर मिलेंगे, सारा कुणबा उड़ै रह ले इकट्ठा, के दिक्कत सै इस बात में? हाँ, यो काम और करवा दो, जीते जाते इस घर का ताला लाग जाएगा। लोग बाग के कहेंगे, नरसिंह के दो छोरे थे, अर कुणबा खाली हो गया, कति कोई कोनी उरै। अर जै भाई, तमने नौकरी प्यारी है, तो ठीक सै, तू नौकरी कर अपनी। माँ तमने ना चाहिए, मैं तो यहाँ चली मरूंगी आज। ए माँ, बैठ जा तू, बात बात में मरण खातर भाज ले, ले। कोन्या नौकरां करदा, मेरी बात सुन ले भाई, आज के पाछे ना इस घर में कोई नौकरी का जिक्र नहीं करेगा, और तू भी अपनी जबान चुप रखिए, हो रही है नौकरी। तन्ने के करया यो, क्यों पाड़ दिया? इसके आंसू देखे थमने ये पाड़ के धर दिए हैं। कोन्या नौकरी की जरूरत बाबू। माँ, एक बात बता ना, चार लोगां ने ताला तो दीख जागा घर ने, कल वे जाके आगे बात मारेंगे कि नरसी के बालक कमांदे कोनी, नुए रुलदे हांडे माटियां में। पर थारे समझ में ना आवे या बात, ठीक कर लो, थमने थारी मन की करनी है। भाई। तम तो समझ सको ना, बालकां के बिना क्यूकर रहूंगी मैं? खाऊंगी तो बालक याद आओगे, किते बैठूंगी तो बालक याद आओगे। हाँ। मैं तो जीते जी मर जाऊंगी। तेरे बालक सै और देश तो ये सारा बांझ सै, के सै किसे के बालक? अरे वह भी मां सै जिनके बॉर्डर पर पड़े सै लाल। के बेरा कै दिन हो जाए, ना आए। मेरा काळजा कोनी इतना करड़ा जो अपने बालकां ने भेज दूं मैं। 5 मिनट भी ना रह सकती इनके बिना मैं। इन डोंडरिया ने तो मैं राख दिया। हांडूं हूँ, न्यू भी दुखी होंदा खुड्डा में। तू चाहवे नू साथे साले सारे माटी माटी रह जा। भुंडा काम से के यो, खुद का काम है। किसे के टेटे ना पै पै कमा खावेंगे इस जमीन ते ये। कमा खाओ, इनमें कोन्या गुजारे होंदे। हमने बेरा से के कमावां अर के खां सां। अरे भाई, मैं ना करता नौकरी नाकरी, तो के करूँ फिर बता? मेरी माँ मानती है नी। भाई, कहो हो गया, कोई बात कोन्या, गलती होगी, मैंने जो फार्म भर दिए, पाड़ पुड़ दिया मैंने, मेरा लाइटर लूटर ज्वाइनिंग कोनी करता मैं। हाँ, ठीक से भाई। मतलब माँ तै का बुढ़ा दिमाग हो रहा, थारा भी दिमाग सटक रहा है। बावली बात ना करया करे स्याणी, आई बात समझ में? बूढ़ा दिमाग ना हो रहा। म्हारे प्रति माँ का प्रेम देख तू, ममता देख, तने बूढ़ा दिमाग लग गया है। यो प्रेम ममता जिस ढाल का माँ का है ना, थारी जिंदगी बर्बाद हो जाएगी। अरे माँ का आंचल में रह के ने, माँ की छत्र छाया में रह के किसे बालक की जिंदगी खराब होया करे के? माँ का आंचल बचपन में ही ठीक लाग्या करे, बड़े हुए पाछे बालकां ने अपनी जिम्मेवारी समझनी चाहिए। भला हो जा, क्यां के बड्डे हो गए हम? माँ का आगे तो आज भी ओडे हाँ हम, जामे जिब कितने ही सां बता। मैं आपने समझाण की कोशिश करण लाग रही हूँ, आप उल्टे पड़न लाग रहे हो। रहने दे तू। मैं गलत कहूँ हूँ? फिर थी मैंने कही थी, इस बारे में बात नहीं करेगी कुछ भी मेरे घर। ना न्यू बता दे, माँ के प्यार प्यार तै काम चल जाएगा? तो फिर इसा माड़ा मोटा गुजारा होण लाग रहा रे। माड़ा ही मोटा गुजारा करेगा, बालकां ने के भविष्य देगा? 5-10 किल्ले ठेका ने ले लेंगे, किमे अपने बो लेंगे, तांगा अपना गुरड़ जाएगा। कुछ ना बचता खेती में, माटी माटी होना है। फिर बैंक लूट लूं बे, बनवा दूं तेरी गलसरी। देख्या, चढ़ गया ना उल्टे पट्टे पे। न्यू बात करण का स्वाद कोन्या तेरी गेल्या। तन्ने अपनी माँ माँ की बात अच्छी लागे है। जरा तन्ने बात कर दिया नी स्वाद आवे ना, उड़े बात करया कर, मेरा माथा लग्या ही ना कर तू। या कोई बात कोन्या, मैं आपके ब्याही आ रही हूँ। अरे तू ब्याही आ रही तो मेरी बात समझदी क्यां तै कोनी? माँ बाप तै बड्डा के हो बालक ने? हो सकी मैं? तो मैं भी आपका फायदा ही सोचूं हूँ, मैं भी नू चाहूँ हूँ यो घर सुथरा ढाल बस्या रह जा। बावली बात नहीं करया करे। मैं बावली बात ना करती। रिश्ते नाते में फायदा ना देख्या करे। जिब अगली की नहीं इच्छा है, नहीं भेजदी, हमने आज ती माँ का कहना मान्या है, हैं? कहना मानना ऊपर को हो गया तो हम किते बाहर मंदिर में धोक मारण भी कोन जावां। हमने तो हमारी माँ ही मंदिर दिखे है, बता। मैं नू कहूँ, माँ बाप का कहना मानना अच्छी बात है, कहना मान तू, पर एक हिसाब हुआ करे, एक जायज बात। जरूरी कोनी होंदा अक सारे बड्डे बुड्ढे भी बढ़िया बात कहवें। तू रहण दे, तू जायज नाजायज बताओगी, मन्ने जिब बेरा लगेगा सारी बात का। मतलब मेरी बात तेरे काना के ऊपर का जा है? जा है भाई, इस तै न्यारी कोए बात करनी हो तो मेरे धोरै कर ले, ठीक सै ना? मैं बाहर जाऊँ ना तू चली जा। मैं चली जाऊँ। हाँ जा, सुंगवा ले, काम सुंगवा ले। फिर भी सोच ले। हाँ, सोच ली मैंने। गलत करे है। क्यों मेरा दिमाग की नस पाड़ै है यार, पहले डिप्रेशन में हूँ मैं, एक बात का पुंजड़ पकड़े छोड़े कोन्या। तो न्यू तो डिप्रेशन में रहेगा तै। क्यां तै रहूंगा? अपना स्याणा इस घर में कोई किसी ने मानता है कोनी ने। तू ए समझदार सै, तू बताओगी मन्ने के करना के नहीं। खामखां फद्दू समझै मन्ने तो। आराम तै बात करदे करदे सुनाइए कोनी करै लुगाई। क्यों इनमें दुखी हो रही है? तन्ने मेरी वा किताब किधर दी? हे भगवान, किताब ना छोड़ दे, पहला इन्हें संभाल ले तू। संभाल ले, ना छेड़, ठीक इधर है। कौन सी किताब है? मैथ की, वा एनसीईआरटी आली। के करेगा किताब का? अरे यार, एक चैप्टर रह रहा है, कर कुर के आऊँ एक ओड़ी। रहण दो, पाछे वे लेटर पाटते हांडेंगे, खामखाई में घर में रोला होगा, तेरी माँ मरण भाजेगी किमे आनी जानी कोन्या, काम कर लो घर का। तन्ने, तू खुद एक बार दिमाग ला के सोच, माँ की भी बात गलत कोनी, माँ भी सही कहण लाग रही। कोई अपने बालक ने दूर जाता देख राजी कोनी होवे। तो फिर मैं किसकी हूँ जी? मैं मेरे माँ बाप ने दूर ना भेजी के? यार, छोरी की बात अलग हो, छोरा की अलग हो है। के बात? इसा के हुआ है छोरे में? अरे वा ए माँ उसे पेट तै छोरे ने जन्म दे है और उसे पेट तै छोरी ने, फिर इतना भेदभाव क्यों? भेदभाव मैं ना कर रहा, या तो दुनिया की रीत चालती आ रही है शुरू तै। इसका मतलब तो फिर मेरे माँ बाप ने भी ना भेजनी चाहिए थी मैं अड़े, है ना? अरे छोरे ने यार पढ़ाई करके ने नौकरी लागण खातर, खाण कमाण खातर बाहर तो जाणा ही पड़या करे। इब इन चीजां में भी वा नू करेगी तो क्या अच्छी बात सै? तो ये पापा के कर सकां हाँ, तू खुद बता। कर तो के सकां हाँ। बस तो फिर ये मेरी किताब दे दे यार, मैं वो चैप्टर कर लूँ, फिर मेरा भी तो नू हो जाएगी, हाँ, मैंने सारी तैयारी कर राखी है। कदे देणी भी पड़ जा, किमे दिक्कत तो ना होगी आगे। कुछ ना, मन्ने तो ऐसा लगा सारी जिंदगी आड़े गोबर में गोबर होना है। सही बताऊं ना, दुनिया चांद पे जा ली, पर तेरी माँ की सोच उड़े की उड़े है। जरूरी थोड़ी है अक आप अकेले जाओगे। यार, कदे तो माँ ने समझाण की कोशिश करो कि माँ, म्हारी गेल चाल, हमने खाण कमाण दे, बढ़िया पढ़ण लिखण दे, आगे बालक होंगे, उनका भविष्य गाम में रुलाओगे आप। तन्ने देख्या कोनी के उस दिन भाई ने माँ का आगे लेटर पाड़या था, फिर भी माँ का अकल ना लागी। अक्कल के लागेगी, माँ तो चाहवे नू है कि लेटर पाटा है, वो ना जाओ थम किते। माँ का तो नू कहना है, दो रोटी खा के घर में सो जाओ, छोरे कोना थम। अरे उस दिन तो मैंने भी कही थी माँ ते थारा जाया बाद, फिर माँ कोनी समझ में आवे माँ के, अर ना माँ चाहती हम बाहर जावां। ठीक से। ल्या दे इब। उरे बैठे हूँ अरे इतना छाया में। अरे सुणे के? हाँ बाबू। भाई मैं जाऊँ खेत में, और थोड़ी नाली रह रही है, उसने कर लूँ बड़े सिर। पानी का अवसर आसान न, तू रोटी लिए ही है। यो काम करना छोड़ दे, मैं अपना आप संगवा लूँगा, मन दया कसूरा ने। भाई, तू अपनी तैयारी कर ले, कितने नौकरी लाग जाए, थारी माँ नुए बिरड़ाए जाएगी। एक बात बता बाबू, मैं के बावला कुत्ता ने पाड़ रख्या हूँ? मैं फार्म भरे जाऊँ, तैयारी करे जाऊँ, हैं? खपा खून हो रहूँ, दिमाग मेरा चालण न हो रहा है। को ज्वाइनिंग लेटर आऊ न मेरी माँ पड़वा दे है, के फायदा बता तैयारी करने का? तो भाई क्यों मानो थम इसकी? या कितने ना मरे, समझे? बाबू, तन्ने लग गया बात है, तन्ने तो कह दी कि कितने ना मरे, पर मेरी माँ मरण की कहो ना, ये म्हारा एक हाथ कालजा उठे है। मेरे जी ने पूछ के देख के बन जा है। भाई, खेत खात ने मैं आप संभाल दूंगा, तुम ये लेक्चर मेरे तो मन्ने दो, मेरी धोली डाढी होगी लेक्चर सुन सुन के इसके, समझ गया? मन्ने जाने दे खेत में, थम कर लियो, मेरी रोटी पहुंचा दी बस। तेरी उम्र ही आराम करने की है बाबू, काम तो मैं करूंगा। मन्ने बेरा है भाई, मेरी उम्र आराम करने की से, फिर थारे एकदम समझ में ना आओगी। आ जाएगी बाबू, तन्ने के सारी उम्र का ठेका ले रख्या है। अरे इब्बे हम काम ना संभालांगे तो फिर कद संभालांगे बता? तो चल, मैं करवा दूंगा। तू रहण दे ना बाबू, मैं जान लाग रहा जी, मान भी जा करे। अरे मन्ने बेरा से, थारे धोरे बताए जा, तुमने बैठे दिखे जा, तो भी घणा सारा लाग जाएगा आज। मन्ने ऐसा लागे तेरा भी घरां जी ना लागे। तो ठाली बैठा के करूं, पूरे इसके लेक्चर सुनने पड़े मन्ने काली देवी के, आज आगे। गुड्डी। हे, आजा बेबे, आजा, बैठ। कर लिया के काम? ए बेबे, के कर लिया? काम कुम तो कर लिया था, ये ब्लाउज पड़े थे, मखा ले इन्हें संगवा के धर दी। तो चाल फिर सत्संग में चालेंगे। आए सत्संग में? हाँ। सत्संग में तो कुकर जाऊं बेबे, बहू बेटा तो नौकरी जा रही से। नौकरी? हाँ, छोरे की नौकरी लागी तो ना बेरा। अच्छा है। हाँ। हाँ ए, तू तो बहुत कट्टर। क्यों ए? बेटा अपना छाती के नीचे तो काट दिया तने। आए बेटे बहुत कमांदे अच्छे लागे। कमांदे तो अच्छे लागे हैं, उरे रह के कमा लेता फिर। बहू थी, तेरा आगा आगा काम करया करती। इब तू अकेली हो रही है ना दुखी। ए बेबे, मैं इसी बूढ़ी ना हुई सु, काम तो कर लूं, पर बहू भी कमाओगी, बेटा भी कमाओगा, तो घर में दो पैसे आओगे। इसी कमाई का के करेगी? एक बात बता, शहर में जाया बाद के बेरा के हो, उनका मन पलट जा, हैं? नू सोच ले, जब दोनों में अनबन होगी, तो कोई सुलह भी ना करवा पाओगा। ना, मेरी बहू इसी कोन्या बेबे। ए तन्ने ना बेरा, ये आजकल की जो बहू हो ना, मुंह का आगे किमे और पाछे किमे होवे है। शहर में जाया बाद है ना, के बेरा बाहर की हवा लग गया बाद घर में भी ना टिके, बाहर बाहर हांडेगी, अपनी मनमानी करेगी। मैं नू कहूँ, अपने हाथा तै खो देगी इन बालका ने तू। बेबे, मन्ने बेरा है मेरे बहू बेटा जिसे से, मन्ने भेज दिए वे, और मेरे बेटा बहू खरे से। वे मेरी बात न टाला कोना, और न वे लड़ाई झगड़ा करें। ए बेबे, मेरा तो समझाण का काम था, बाकी तेरी मर्जी। पर मैं तो नुए कहूंगी, मैं नु कहूँ, खाट में पड़ी पड़ी सिड़ जाएगी, और किमे ना, मन तेरी फिक्र है, जा तो समझाऊंगी। मन्ने मेरे बेटा बहू पा पूरा विश्वास बेबे, वे इसा गलत काम करा कोन्या, मेरे धोरे रहे सं वे सदा। ठीक से, ठीक तेरा समझ में कोनी आवे ना, तो जब किमे हो लेगा ना, जब मेरे धोरे ना आइए, ना क्या चाली मैं तो। मकान गई भी कोनी बेबे। आजा बाहर। अरे मेरे सपनों की रानी, कब आएगी तू? एक हफ्ता कब्जी हुई, बाहर नहीं आना लग रहा डंगा। नरे मुर्गे इकट्ठे हो गए हैं। लिकड़ गया रे। ओ, बासे बहुत गंड्या हुआ है। अरे, नरसिंह वाला किंघे जाण लाग रहा। खेत में इतने बिजी हो रहे हैं यार। किसने मारे रहे हो? करूँ रे मैं बाद में। कौन था यार? कोई सा रे खानाबदोश। हाँ, इब समझ गया। इस कच्छा गाम में एक वो है ले रहा खानाबदोश रविंद्र। ये तो मैं बताऊंगा। कित भाजेगा? तू फोड़ रहा मेरा ना फोड़ूं, रुक का, हाथ धो ले पहले। अच्छा? पूरा गाम ने बेहू करेगा खानाबदोश। तो मेरा रुपया मैं न्यू कहूँ, मेरे तै दूर हो के बात कर, मैं मारूंगा सिरा के। मेरा यार ही ना है। कोनी, एक तो दूर रह मेरे तै तू, बता दिए तेरे तै। भाई, तू है ना बदल गया रे, तू मेरा ढब्बी नहीं रहा। मैं बदल गया? अरे तू तेरी हालत देख, गाम का सब तै बढ़िया पढ़्या लिख्या छोरा, मास्टर माइंड तू, अरे नशा की हालत में क्यों खराब होता जा रहा है? भाई, पीऊँ नहीं तो क्या करता? अरे सारे फार्म भर लिए, पास भी हो गया, फिर मेरे रुपये कोन्या थे, नौकरी ना लागण पाया। यो दुख सै मेरा है। हाँ, बहुत बढ़िया बात कहण लाग रहा है। उस टाइम तेरे पर रुपये ना थे, अरे इब यो मूत पीण नै तेरे पर रुपये आ गए हैं, शर्म कर ले थोड़ी। अर ऊँ भी तो सरकार बदल रही है, जो बढ़िया बालक है पढ़े लिखे, आप नौकरी दे है सरकार उनतै। अच्छा? इसका मतलब मैं भी लेफ्टिनेंट लग जाऊंगा। ईब तो तेरे कुत्ता भी ना मूतै, पूरा गाम में बेइज्जती करवा राखी तने। अरे तने बेरा है, इस पीण तै है ना तीन नुकसान होवे हैं। इसके तो फायदे नहीं है, तू नुकसान फायदे बता, चल बता। पिया बाद एक तो पूरा तेरी गाम में थू थू हो रही है, और दूसरा तेरा शरीर खराब होता जा रहा, और तीसरी बात तेरे पे ये रुपये है ना जो तू दारू पे उड़ाण लाग रहा है, इन्हें बढ़िया जगह लावा, अपना घर बनावा तू। आज तेरी वजह तै तेरा बाप खिन्नू नीची नाड़ करके चाले पूरा गाम में। भाई, बात तो सारी एक नंबर की बताई गया मेरे ताई। मैं जब ठाडा था, पहलवानी करया करता, बहुत तेज भाज्या करता, रेस पाड़ दिया करता। और मेरा बापू मेरी वजह तै ना आज घर तै बाहर भी नहीं निकल रहा है। क्यों? उलाहने देने इतने मिल जाएं गालां में। तो तू इसे काम में क्यों करे? अपनी जिंदगी सुधार नै छोड़ इस मूत नै पीणा। भाई देख, गलती हो गई, गलती कोनी, पाप कर दिया मैंने तो यार। एक पैसा है ना भाई, मेरे बाबू खिन्नू की कसम जोड़ ले सै, दारू भी नहीं पीऊंगा और नशे पते भी नहीं करूंगा। अब भाई देख, नौकरी तन्नै लगवाणा पड़ेगा मेरे ताई। हाँ, मैं लगवा दूंगा नौकरी। हाँ, गला मिल। ए, दूर रह मेरे तै, पहले बताऊं हूँ, लवै ना आवे मेरे। अर न्यू किते बो किते ना बैठ जाया कर। अरे, इब तो सरकार खुद घर घर लैट्रिन बाथरूम बनवाण लाग रही है, तू भी बनवा लिए, फार्म तैयार कर लिए, मैं भरवा दूंगा तेरे। ठीक सै भाई, राम रूम मानिए अपने। हाँ, ठीक सै। भाई, ये पाछै दारू का हाथ भी नहीं लगाणा। मैं तो दारू न्यू पिया करता कि इस देश के दारू समझा दूं और बालक नशे पते में खराब नहीं होंगे। फिर आज समझ में आई, इसके तो फैक्ट्री घणी है और सरकार के घणे फायदे हैं भाई, बगैर तो भाई नौकरी लागेंगे, दारू नै अलविदा कहवांगे, घरां लैट्रिन बाथरूम बनवावांगे। ओए माँ, तेरी या सेवा तो तेरी बूढ़ी यार भी कर दे रे। कई बार तो मन्नै इसा लागण लाग जा है, तन्नै अपनी अपनी सहूलियत दिखे बस, अपना सुख के मारे बाहर ना जाण देंदी हमनै तू। इब जाण देगी माँ बाहर। के बात? खुशखबरी सै माँ। खुशखबरी है? के खुशखबरी है? माँ, दादी बन जाएगी तू अर मैं ताई। या तो जमा कति बढ़िया सुण ली राम जी नै। तो एक काम कर, बोड़िया नै डॉक्टर के ले जाइए, सारे test, ultrasound time to time करवाइए, और आंगनबाड़ी आली धोरै फोन कर दे, उड़ै भी रिकॉर्ड चढ़्या करै आजकल। हाँ, हाँ, वो हॉस्पिटल में तो लेके जाणी पड़ेगी, अल्ट्रासाउंड तो देखे बढ़ते ही होया करें। कित नै लेके जाणी? अरे ये के अल्ट्रासाउंड करवाओगे थम? हमने तो कदे ना करवाए। माँ, माँ, बात नै समझ, थारी टेम में अर इब के टेम में फर्क सै। पहले हमें तो जानकारी ना थी इन सब की, पहले जानकारी ना थी इन सब बातां की। और आजकल तो सारा देश जागरूक हो रहा है। के आग जागरूक हो रहा है, निरा पीसा खो है। इब थम्मे देख लो, मेरे थम दो हो फूल से, कोई कमी है? हैं? तो माँ, जब की बात अलग थी, तम समझते क्यों ना इन बातां नै? भाभी, थम छोड़ो ना इन बातां नै, मैं मिठाई ले आऊं, सारा का मुंह मीठा। हाँ, तू लिया मिठाई। और मेरी बात सुनो भाई, थमने अपनी मनमानी करनी है ना, तो अपणा गाम में घणे डॉक्टर सै, अड्डा पर वो डॉक्टर है ना, बहुत बढ़िया है, ले जाओ उसके। आए माँ, मेडिकल स्टोर कर रहा है वो। और झोला छाप सै, पूरी डिग्री भी कोन्या उसके धोरै, ठीक है। उन्नै सुसरा नै सुआ लाण का कोई बेरा ना, कुल्ला में लाण आला सुआ के बाजू में लाण आला है, पूरा उतना नड़िया बैद ले लिया। पूरा गाम उसतै दवाई ले है, तो इसनै भी दे देगा देख के नै। आंख में चढ़ी पूरा गाम की माँ, मान जा कर तू। लेडीज डॉक्टर के पास लेके जाणी पड़ेगी माँ। मैं भी नू चाहूँ हूँ, जो मेरा पोता होवे, सही स्वस्थ होवे एकदम तै। गलत राय ना दूं थमनै। हाँ, ठीक सै, ठीक सै, तू कह न्यूए कर लेंगे। अच्छा। फूक आए होगे नोट, इसा के न्यारा बतावैगा वो डॉक्टर। जा, आराम कर ले तू भीतर। के बात? ये लीजिए। सारी हाण तेरे यो ए लाग्या रहे सै के, फूक आए नोट, फूक आए नोट। माँ। अरे दिक्कत सै जिद्दे तै ले गए सै। बाबू, वो समस्या बताई है काजल कै। समस्या बता दी? क्या बात बताई? डॉक्टर नै न्यू कही है, एक तो 9 के 9 महीने बेड रेस्ट चालेगा, सफर कोन्या करणा, और परमानेंट इलाज चालेगा डॉक्टर के। अच्छा। हाँ। ये डॉक्टर तो नुए डरावा दे हैं, थारे समझ में ना आवे। ये बेड पे बैठा देंगे, हैं, पाछे नू कह देंगे, इब ऑपरेशन होगा। माँ, जब तमनै किसी चीज का ना बेरा हो तो मन्नै कह्या करो ना तम। थम ऊपर तो पढ़े थे के? माँ। हैं? बालक की ग्रोथ कम होवै है तो उसके खातर परमानेंट दवाई तो चालेंगी। और डॉक्टर नै न्यू कही है, दिल्ली में कोई हॉस्पिटल है बाबू। हाँ। उड़े तै इलाज चालेगा। अच्छा। ले बोल, इब दिल्ली और जाओगे? मेरी बात सुन, मैं किते ना भेजूं। हाँ, 9 महीने की तो बात सै, फिर आ जाएगी उल्टी आड़े। 9 महीने? ए बालक सै, तन्ने इतना बेरा होना चाहिए, ज्ञान तो सै कोनी इसने। मैं ना भेजूं, मैं अपनी आंखां के सामने राखूंगी, मैं खुद ध्यान राखूंगी इसका, खुआऊं पियाऊंगी। माँ, नू काम ना चाल्या करे, बाहर जाए काम चालेंगे सारे। अर ऊं भी माँ, के अणसमझ सै, बालक कोन्या रह रे भी, ये माँ बाबू बन जाएंगे, तो इतनी समझ तो इनमें है ही, क्यूकर ख्याल राख्या जा सके है। कोई बात कोनी बेटा, थम डॉक्टर तै बात करो, इलाज तो कराणा ए सै। यो के मतलब है? थम इनका गैल हो लिए, थमने समझना चाहिए, मैं के बोलने लाग रही हूँ। अरे मैं तो समझ रहा हूँ, तू कोनी समझती। मन्ने थम क्यों मानते कोनी? मैं थारी माँ हूँ, बुरा ना चाहती थारा। बुरा चाहण लाग रही और कुकर चाहोगी? मेरी बात सुन, इस मामला में लापरवाही नुकसानदायक सै, बात समझा कर तू। तेरी मानने वाली सारी मानने लाग रहे, या बात मानने की सै नहीं, कुकर मान लेंगे। हाँ ऋतिक, तू बैग पैक कर ले, तू जा, जाण की तैयारी कर। मेरी कोई अहमियत है कोनी इस घर में, फिर मेरे रहने का क्या फायदा? मर जाऊंगी मैं तो, ठीक सै, मैं तो यहाँ चाली, आज मरूंगी। तू बावली बात ना करे माँ, बैठ तू। बात बात तो मरण खातर भाजेगी। बता, एक बात बता तू, ये डॉक्टर इतने रुपये दे के कोर्स करे सै, फिर नौकरी लागे सै, पागल सै के? गवर्नमेंट इतना हंगा लगाण लागी सै, किते कैल्शियम की, किते विटामिन की, 70 ढाल के तो टीके, और उससे बोल्या कर बापू। कौन है भाई, इसका समझ में ना आवे। म्हारे टाइम में किमे ना था यो। अरे तम सही तरियां बालक होया करते, कोई कमी नहीं थी बालकां में। और आज दवाई ले है ये बहू, है किसे किसे बालक होवे, किसे का हाथ कट जा है, पैर कट जा है, कोई दिमाग ते पागल हो है। अरे तो ये पहले दिन कोनी अर ना पहले टाइम है। उन्ने ना वो खाना पीना दवाई दे आजकल। ठीक सै। मन्ने कोनी बेरा, मेरे ये बात समझ में ना आती बेटा। आ जाएगी माँ तेरे समझ में। तू है ना अपना, तेरा चाल गया दिमाग, मैं बताऊं। कित्ते कोनी लेके जानी है बहू? तू करण लागी सारी पगला वाली बात। हमने खुद ने समझना चाहिए। बालक सुन दे, जै या बहू किते नहीं जागी, मेरे घर में पहली बार खुशी आओ है। तो मैं जै इस बालक का तेरी वजह से किमे हो गया, तो मेरे तै बुरा मन्ने जाण जी, काट के दाब दूंगा। इब तै चुप सूं ना, तो चुप सूं, समझ गई? के बात है? तेरा ही पाँ भारी हो रहा है के? दिन भर चटोरी होंदी आवे किमे। अमरूद भी नहीं खा सकती मैं। खा तो सके है यार, पर नू घूमना है के किमे खुशखबरी? कुछ कोना, तन्ने बेरा है, अमरूद मेरे फेवरेट हैं, तो मैं खा। फेवरेट तो हैं तेरे, पर मैं तो नू कहूँ, मन्ने ही बना दे ना पापा। हैं? किसी किसी बात करण लाग रहा सै? यार खुशी की बात है यार, कोई भूंडी बात थोड़ी है। छात पे खड़्या है, क्या दिया है ऊपर? तेरे तै बात करण ताई आया हूँ, नीचे तन्ने एक मिनट भी फुर्सत ना लगदी मेरे धोरे बैठण की। कदे बैठे है बतलावे किमे, हैं? के तेरी प्लानिंग चाल रही है, के तन्ने मन में सोच रख्या है? प्लानिंग तो ये भी है, पाकिस्तान में बम गेरणा। यार बकवास ना करया कर तू, जो काम की बात कहूँ उन पर ध्यान दे ले। काम की बात कौन सी है? या काम की बात है, देख, मैं तो देख थोड़े दिन में ताऊ बन जाऊंगा, पर मेरी इच्छा या भी तो है कि अपने बालक हों, मन्ने पापा कहवें। फिर हथेली पर सरसम पीली कोनी होवे, भगवान चाहेगा जब सारे काम अपने आप हो जाएंगे। बेरा कोनी भाई तेरे विचारां का, कद तो सरसम पीली करण की सोच रही है, हरी करण की सोच रही है, किमे करो कर लिए, बाकी मैं कहूँ था या तन्ने राह की बात। अच्छा जी। हाँ। कोई ना। और घणी माँ की बात ना सुनिए तू, उस बढ़िया ध्यान रख्या कर। मैं पूरा ध्यान रखूँ जी। हाँ, खान बस कमी इतनी है कि माँ उसने शहर में ना जाण देती। माँ का तो दिमाग चल रहा है बेमतलब में। बाकी जो घर में उसकी सेवा पाणी होया करे ना, तो मैं कोई काम का हाथ लगाण देती इसा कोई खास, हैं, और खाण पीण का मैं प्रॉपर ध्यान रखूँ। मेन बात तो इसी है कि दवाई पाणी टाइम पर दिए उसने। दवाई पाणी तो जो अवेलेबल है, वे तो मैं टाइम पे ही दूँ सुथरा ढाल। हाँ, ठीक सै तो। आजा, पट ले तलै नै भाई। एक अमरूद और तोड़ दे। अरे काचे सै भाई, खामखां इस पेड़ ने खाण ने हो रही है। पौधां ने तो कोई भी पाणी ना देवे, खोदी भी नहीं कर राखी। पता नहीं के बिजली पड़े। काजल, ले मेरे ती दे। जा। के बात है? काजल, सुणे के? के हुआ? के हुआ था? देख के चिल्लम चाटी लगा दी, डरामे करे हैं सारे। ड्रामे करे हैं या? सारे से हॉस्पिटल में, गाड़ी में इसने हॉस्पिटल में ले जा। अरे के ले जा, इसा दर्द होता जाता रे आखिर। इसा दर्द कोन्या माँ, नॉर्मल दर्द दिखे के तने यो। बस, बस, आराम। देख, देख। ए, क्यों निहाल हो रहे हो? क्यों? ले, लेके जाइयो। तू गेल चाल, तू आड़े के करेगी? मैं न्यू कहूँ किमे कोनी हो रहा, घूमे फिरेगी, ठीक हो जाएगा। तेरा तो हो गया माथा खराब है, समझ गई? ते कितनी चिंता कर रहे, मैं न्यू कहूँ सब किमे ठीक ठाक है। अरे भेड़ोल, तेरी ओड़ तै ठीक ठाक सै सब किमे। जे किमे हो तो गया, फिर बताऊं। माँ! अरे के रे, अरे के रहना था बाबू? क्या वो ठीक सै? करवा दिया होगा नाश है। अरे माँ, माड़ी मोटी तन्ने शर्म लिहाज आणी चाहिए थी, हैं? मुश्किल तै तो इतने सालां म्हारे घर में खुशी बड़ी थी। तो मन्ने क्या कर दिया रे? तन्ने म्हारी एक बात नहीं सुनी, इस डॉक्टर के ले जाणा, उसकी दवाई नहीं खाणी, यो नहीं करणा, वो नहीं करणा, आखिर में इस बढ़िया गड़बड़ करवा के मानी है तू। क्या चाहो थी तू? अक इस घर की बंस बेल खत्म हो जा, तेरे इन्ने लखणां तै। ते बड़ली बहू वास्ते माँ नहीं बन पाई। डॉक्टर ने 2 मिनट में फुर्रा बना के दे दिया, करके टेस्ट, न्यू बोला बालक की धड़कन कोन्या और सफाई करनी पड़ेगी। कड़ै कुआं झेरा में पड़ां हम, न्यू तो बता दे एक बारी। बेटा, मैं अपने नाम ने नहीं क्यों खत्म करूंगी? थम खुद भी सोच सको हो, मैंने किमे गलत ना करया था। मैं भी चाहूं थी मेरे घर में पोता पोती खेले। तन्ने तो कोना किमे गलत सोची, तन्ने फिर भी म्हारे हाथ तै गलत करवा दिया। तेरी या ममता ले बैठी माँ हमने आज। आज मन्ने बेरा लग गया कि ममता भी कई प्रकार की होवे है। माणस इतना भी मातृभगत नहीं होणा चाहिए कि माँ के पल्लू के बंध्या रहे और सारी बात माँ की माने। हाँ। इब तो होगी होगी तू राजी। अरे एक माँ होके भी तू माँ का दर्द नहीं समझ पाई। मैं तेरे तै उस दिन की कहूँ थी, मन्ने दवाई ले लेण दे, मन्ने कर लेण दे जो मन्ने करणा है, पर तू मानी नहीं। इब हो जाइए राजी, इब देखूंगी कितनी मरण भाजेगी तू। अरे तन्ने अपनी तो ममता का प्यास बुझा ली, उस बालक का के कसूर था जो इस दुनिया में भी नहीं आया था? या भी माँ बनना चाहो थी ना, या भी तो न्यूए चाहो थी कि मैं मेरे बालका का लाड लडाऊं। फिर तन्ने के करे, खाली तेरी जिद की मारी तन्ने या बेऔलाद कर दी। ये दो जोड़े हाथ माँ, तन्ने बहुत मजबूर कर लिया हम। ले हर छोटी छोटी बातां पर मैं मरण जाऊं, इस घर में कोनी रहूं, जीऊं कोन्या। भाई, अपना सामान पैक कर ले, मेरे गेल चलना तू। माँ, हमने कोनी रहना आड़े। जी तो रह आड़े। करे है, ठीक है। जी तो मार दूं। अगर तेरी नहीं सुनते ना, आज म्हारे धोरै दो पीसे ब्योंत भी होंदा, नौकरी भी लागी पावां दोनों भाई। देख लिया, तेरी इस गंदी सोच की मारी आज जो बालक तेरे पे जान देने ने तैयार थे, वही तेरे तै आज न्यारा होने की कहने लाग रहे। तो के करां बाबू, मजबूरी है, बता। बेटा, मेरे तै गलती होगी। ये गलती होगी माँ, थारी तू सुनावे, जै बात माँ ती पहले सुनाते, पहले सुथरा ढाल रह ले, ते नौबत कोनी आवे ना, हैं? दो पैसे जोड़े पावे, नौकरी भी पावे, बाप भी बना पावे तू। ठीक है स्याणी। कुछ ना होया काजल के बालक के। माँ के मोह में भी इतना नहीं पड़ना चाहिए आदमी ने। मतलब? के? ठीक है इसका बालक, या साजिश थी म्हारी। साजिश? ओहो, हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र है। इब के फायदा है माँ हाथ जोड़न का? तेरी औकात तो सब खत्म ही हो गया था। इब भी कह दे, ना जाणा शहर में, ना करनी नौकरी, याड़े पड़ा रहना है। अरे इंसान ने ना वक्त की गेला चालना चाहिए माँ। जब वक्त नू कहे ना तो आगे बढ़ना है तो बढ़ो, जब पाछे रह गए तो घाटा ही खाओगे। सुना लो बेटा, जिसने जो कहना है खूब बोलो। मैं इन बोलां ने स्वीकार करूँ हूँ, क्योंकि मन्ने गलती नहीं, बहुत बड़ा गुनाह करा है। मन्ने सिर्फ अपनी सोची, अपनी औलाद की खुशी नहीं देखी। पर मेरे भी समझ में आ गई बेटा, सबके मन की होनी चाहिए। अगर मेरा परिवार बंध रहा है तो एक दूसरा तै मिल के चलना चाहिए। माफ कर दो मन्ने, मैं आगे तै ऐसी गलती ना करूँ श्याणा। यो परिवार समय का एक चक्कर हो है, उसके साथ साथ आदमी ने भी घूमना पड़े। जिद्दे जाके घर चाले अर जिद्दे जाके यो परिवार एक रहवे। अगर इस घड़ी की सुई में एक सुई भी गड़बड़ करे है ना, उठे सारा ढांचा बिगड़ के खड़ा हो जाए। और तू तो इस घर की मोड़तण है, मालिक सै इस घर की। तन्ने तो सारयां का दिल का नू बेरा होना चाहिए, इसकी ख्वाहिश के है, ये के करना चाहवैं। बालक तै इतना भी नहीं घोट के रखना चाहिए अक वो नू भूल जाए कि ये मेरे माँ बाप सैं, उन तै ऊपर आ जाए। उनका भी मन की पूछनी चाहिए, वो के करना चाहवैं। मैं अपना फर्ज ना निभा पाई, पर मेरे बेटा ने खूब निभाया। मैं समझी नहीं, अर इन तै हमेशा दबा के राख्या, धमकी देती रही। बस माँ, कोई बात ना। इब न्यू बता, अरे इसका ज्वाइनिंग लेटर आ रहा है, ये ज्वाइन करे अक नहीं? हाँ बेटा, नौकरी कर लेगा, ये मेरे कोई दिक्कत कोनी। जित मेरे बालक खुश है ना, मैं भी खुश हूँ। अरे तू भी अपने लत्ते पैक कर ले, ये बहू के गैल उठ चली जा। बाबू, इसकी पढ़ाई भी। हाँ, करवा। हाँ, कर लेगा बेटा।